दरबार तेरा दरबार में एक खास अहमियत रखता है। उसको वैसे मिल जाता है जो जैसी नीयत रखता है। इंसान कब कहां से कहां पहुंच जाए कि वो जानते नहीं खे। जिंदगी का कोनो भरोसा नहीं खे कि आज गाड़ी आई जब आता काल कहां जाए। हमार जिंदगी की शुरुआत बचपन में भइल संगीत लाइन से। 20 साल लगातार मेहनत कैनी हम, भजन भाव कैनी, निमन निमन गीत परोसने लेकिन ना बाजा। 2022 के बाद एगो मंच रहे हमार मुजफ्फरपुर में। एक लाइन एगो गीत हमार दोस्त रंजीत भाई कहले कि वो लाइन भैया गुनगुनाई कि नवजिया वैद क्या जाने मुझे दिल की बीमारी है। हाँ मुझे दिल की बीमारी है। मुझे दिल की बीमारी है। एक गीत के गौनी रातों रात वो गाना वायरल भेल। ओकरे बाद आप सब के बीच आज बानी हम उतने पर रहे थे, लेकिन आई हम चाहते हैं कि थोड़ा सा महफिल जमो। एगो गीत पहले गाई भजन ही रही, ओकरे बाद काव्या जी के हम बुला ले ना बुला ले बाबू। 4 गो गीत गाइब सब, चूंकि काफी देर से लोग अकेले बोर बानी। हम चाहते हैं कि जब मारा मारी मंच पे तबे मजा आई। एंगा मजा दी ना। अब काव्या यहाँ जब करा के हम व्यवस्था करो ना तब न मजा आई। कि यारा जिला घर बा तो कौन बात के डर कि अन्न धन भरल बा हर दौलत बेसुमार बा। कि अन्न धन भरल बा दौलत बेसुमार बा। आई खाली हम चार ताली बजा दे परिश्रम के भी हमारे भाई बा कि हरि के भजन बिना जिंदगी बेकार। जितना धन बा सब एक दिन चल जाएगा। कि अन्न धन भरल बा दौलत बेसुमार बा। अन्न धन भरल बा दौलत बेसुमार बा। ये कि हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा। हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा। रोहित प्रधान भैया बानी आप की भैया अगर एगो कलाकार की तरफ से अगर पैसा आवेला तो लागे कि गाड़ल धन अपन निकाल गल बा ना। अच्छा बबलू भाई कहां गए? बबलू भाई कि भाई खास भाई बीनू बेटा बेटी माई बीनू। कि भाई खास भाई बीनू बेटा बेटी माई बीनू।
हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा। सनातन धर्म में कोई धर्म धर्म में 24 घंटा में एक बार अगर राम के नाम ना आवे तो मुख को नाली के समान बात। तुलसीदास कबीरदास लिखनी कि जो मुख राम नाम नहीं आवा सो मुख ब्रह्मा व्यर्थ कहावा। उल्टा नाम जपत जग जाना बाल्मीकि भयो ब्रह्म समाना। उल्टा नाम मरा मरा के नाम जब के राम नाम के जाप भइल तो 24 घंटे में सनातन धर्म में अगर एक बार अगर राम के नाम ना आवे तो मुख को नाली के समान बा। कि हरि के भजन बिना जिंदगी बेकार गीत बिना गाला के आरती जोरी बिना ताला के। गीत बिना गाला के जोरी बिना ताला के। गीत बिना गाला के आरती जोरी बिना ताला के। बात बिना जरूरत के बिल्कुल बेकार बा। बबलू भाई बहुत अच्छे मित्र हमारे। कि हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा। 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 हरि के भजन बिना हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा। हरि के भजन बिना बोल सच्चे दरबार की जय।